मरमारने लेबर ठोकी मानसती मरी गेलो एक लेबर लोक मिसा बाबू समान 10टा भेले आसारे बल समान 11टा दे आइतेर बाइते कानी आली मरी गेलो कि नाही एटा ए बालिया मिलतानर ठोकी मानसती ये मिलतानर दान मिलतानर निकालसी मानसती मरमारन ना बड़ दांदा बंदा ई गेली एटा हाजी के ये 30 बरस हे गला बे मिलती मिली गेरी मरमारन बिबाटी के लाग नहीं तमुई मरमारन बिबाटी के नहीं तमुई ते कानी आले छड़ी फेलता है मिलतानिया का खड़े फेले बिबाई बिमुई मरी गेलो हाजी गालिया लिए मरमारन मोडे छल्ला छे ये मोडे छल्ला छे बोल से लोकल फोन मरमारन फोन ऊपर फोन मरमारन कोई ना दले सोई ना दले मरी गेलो एटा मरमारन जत की ये भलिया मिलता नहीं बा टोकी मन की नहीं आई साटा फाटा सुंदर अच्छे बलबास की मरमारन ताके मन के देख ले मरमारन 2 दिन पेच में ना आएगी मरमारन ताकर सुंदर के देख करी मरी गेलो यातक सुंदर अच्छे से ना कौन डाले मो बटक दियन देख नहीं कोनी हले मोर बटक दियन देख नहीं देखानी आले मरमारन ना सब टोकी मन चाड़ी करे हरी बटक साटा फाटा छे बलबास की ताके जानना से तुम से ताके कौन चीज ना तुम ना जानता से फाली दिल फेमस ता से मरमारन जसना ओ जसना और मारन ना मगर तार लोग खेटले का फुट जाई तुम्हें फसना खेड़े में भी खाई ताके मरी गलो मरमारन आज जायटा लेवा ना ताके आज हाइला ताफर थई आते पहले फुट डायरेक्ट होई तो देवी हर के मरमारन लगे आछे तो जायटा ले फोटो देखा जाई छे खटसी आज आईसी तो टाइम तो इगला हाइला ताफर गड फाली के डाकमी फट के ना कोई भी जायटा ले फोटो देखा जाई छे हां आसो खाई भी आकाजी और मारन सिरज ले बोलता भी खाई बटा बाबा तर तेरो भड़ा तो की बसे ने के लंगड़ी नोइला भड़ा ये भी देखी तो तबियरी दुकान और गैस नोइला छोड़ा ये बुबाई को मुस्ताफा को मोड़ा तो के मांगी दे मिच्छा दुकान लगर भड़ा मुकी हाँ तो के जसना हाँ साहू जसना हाँ तुम बड़ा वासना रे सोते की मरमारन को में देले सुनी तुई ये सोते गोम कैसे थे खाए तेल लगाई बचूस ये मुई मरमारन इतने सुंदर वासना बचूस तुई ए साहू हाँ मुई सेंट ना लगाई जस्मिन तेल ना लगाई
কি নড়িয়া তেল না লাগাই খাইটা লাগাই বাচ্চাস খাইটা লাগাই কই দিবি খাইটা তোলা তেল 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 ये टोला तूने तो सोदर बसना कांती তোলা তেল नहीं नहीं सेटा तो एला मोर मारंती कायटा काई बचस रे इडे गागोर दोरलो बचस रे मोर मारन एक करती सुबह बचस সত্যি কি এসাও হ্যাঁ মুই নাকি সপুর চাউলের ভাত ন খাই কি রুটি ন খাই কি চিকেন মটন ন খাই कायटा काई बचस মুই কি মুই খাই বেটা अति कोंडा या कोंडा কোনটা ये बुबा मोर मारन ये कोंडा खाइले तक सुंदर दिस कैसी सते সত্যি सते जसना আসাও नहीं नहीं तो कोई अटैक भी नहीं ला कोटकोता खाई भी खोई बोलते कोई ना पड़ले नहीं आज खोई बेटो कोई এই দাদা কোরা কোসাও खोई भी কো कोई ले रिसन हाउस আই বেডি সাহেবি मोर मारो रिसन हाउस জানা ইসাও কো सते सते কো हायरन কুরবান কো पुबरन কুরায়ারান কো सते সত্যি कोई भी কো कोई भी কো जसना হাসাও मुई तो के হাতি মুখে मुई तो के তুই মুখে मुई तो के তুই মুখে मन कर लिया छी হাসাও তুই কেমন সমান রোডকে যাইতে সব ডাইরেক্ট নির্গির বাড়িতে ফুটতেলুস হসপিটাল তো এসে নিগাই হ্যাঁ सते সত্যি সাউ जसना जसना হ্যাঁ সাউ तो के मुके राती सारा सपना मोर मार रंग মা তুই সবন আদি দেখতে রেলি सते সত্যি কি सते আই বলি সবন দেখলি राती सपन देखी तो के कोटे पर तले हदर लिया छे मुई তুই मुई সত্যি কি सते ওই কেমতি কাই সবন দেখলি যে খটতান তলে গছর লুস सते रे তাহলে ক मोर मारन कोई बकला আই বাইলা দেসনি ক তুই আরে বই তো আত তুই লোক ক খাই কাটালে ক खैबी ক तो के मुई হ্যাঁ तो के मुई হ্যাঁ राती হ্যাঁ রাতে राती হ্যাঁ তোর গালকে ধরে করে চমলে নিব সত্যি কি সাউ সতে এ সাউ তোর সপন কইবাকে মুই মিছা তোকে সপন দেখি লিসাউ মকে তোকে খাই বলতে খাই বলতে এ সাউ সে সপন লগে বুলেট গাড়ি তৈরি করে আইছিস তুই তোর লগে মুই সে বুলেট গাড়ি লগে পিটি বাটে বসাই দিস মকে আমি বুটু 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 করে ছেড়াই দিস মকে তোকে কোন দিন জানিস কি কোনটি জয়পুর চাইবুন হ্যাঁ জয়পুর নাকি সিলমালে দিলু তোকে মোকে সিলমালে নাকি বালকানি সিটে বসাই দিলু উপরে গোটেক সিট লগে ধুইল তুই আরে মুই তুই আরে মুই আর কেনটা বলিস নি সে সিলমা লাগিলা সাবু জানিস নেই খাই সিলমা লাগিলা জানিস কি নেই খাই সেলবা লাগেলা সিলমা পুষ্পা টু পুষ্পাটু সিলমা দেখতে রে নিসাবু সিলমা লগর গীত লাগলা বেলে নাই কি মুকে চিপাই করতে রইলু তোকে তুই আর মো খাইবাটা মিছা কেন দিলি সাউ খাই কই দিবি কুরকুরি পুড়া লিয়া পুড়া আর খাইটা সে খাড়ি চকলেট খাড়ি চকলেট সে চকলেট কে মুই চিবুরি সতে সাউ মারার খায়া জসনা সাউ নিলে তুই মোর কইবা কথা তাই লজ্জিয়াছিস এ সাউ আমার সপন যদি ঘটে গেলানি বলে তোর খাতা লগে মুই রাজি সাউ তুই রাজি মুই রাজি রাজি ইস জসনা সাউ
मोर मारन তোকে খাইটা কইছিল কাই কি বলতেরলি মাত্র রাজি গলস তুই এসাউ হ্যাঁ তুই তো দেখবি এতিসে পাঁচটা দান পাঁচটা মিল লগর গুমস্তা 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 ওই 50-60 টকি আনলিনি টকি মকর ম্যানেজার মুই তুই হ্যাঁ যেতকি এলে মিছা দুই লগর সবন গটে গেলা হ্যাঁ আজি দুই লগর বাসনা কুড়াই দেউ রে नहीं सत कथा কইলস তুই তুই তো রাজি মই তো রাজি কই কি নটানি করতা হাজি তুই লগর বসটা উড়াই দেব সে মাকড় মরকে ডাক রে শুনো তুলু সে মাকড় মন কালা জীবন কালা জীবন আসলে